बलौदाबाजार जिला सिमगा के ग्राम कामता म राजीव सद्भावना रथ के साथ छाया विधायक सुनील माहेश्वरी पहुंचिस, जिहां ग्रामीण मन भारी संख्या म माहेश्वरी जी के स्वागत करिन। ग्रामीण मन ल संबोधित करत हुए सुनील माहेश्वरी कहिस, देश के अखंडता बर राजीव गांधी के बलिदान ल हिंदुस्तान हमेशा याद करही। आगू कहिस के राजीव जी के प्रस्ताव के अनुसार देश म 73वां संशोधन अउ पंचायती राज व्यवस्था के स्थापना होहे। ओखर सपना रहिस के 21वीं सदी के भारत आधुनिक, विकसित अउ युवा मन हो। राजीव गांधी देश के पहली ऐसे नेता रहिस, जेन ह सार्वजनिक मंच म स्वीकार करे रहिस के दिल्ली से 1 रुपया हम भेजथन, त वो रुपया गांव तक पहुंचत-पहुंचत 15 पैसा हो जाथे। ये बिगड़े सिस्टम ल सुधारे बर ओहा बड़े कदम भी उठाए रहिस। ग्राम कामता पहुंचत ही राजीव जी के पूजा अर्चना के बाद माहेश्वरी जी पद यात्रा करत हुए घर-घर पहुंचिस अउ घर-घर के लोगन माहेश्वरी जी ला नारियल, साल, माला भेंट करिस। ये दौरान कार्यक्रम म प्रमुख रूप ले जनपद उपाध्यक्ष विवेक अग्रवाल, कामता सरपंच अउ ग्रामीण मन भारी संख्या म उपस्थित रहिन। राजीव जी याद में सद्भावना रथ विगत 7 दिनों से चल रही है, आज सातवां दिन था। और भाटापारा विधानसभा के पांच दिशा में, गढ़ी बाजार सेक्टर में, मल्दी बेल्ट में, तरेंगा के इसमें और सिमगा बेल्ट में, ऐसा करके चार पांच जगह में हमारा रथ कंटिन्यूअस चल रहा है। इस रथ को चलने के बाद, इस सद्भावना यात्रा के बाद और राजीव गांधी जी के प्रति जो भावना के साथ जब हम ये निकले हैं, तो वास्तविकता तो ये है कि हमारे खुद के मनोबल में जनता का एक अप्रत्याशित समर्थन राजीव गांधी जी के नाम से मिला है। जो 50 साल से ज्यादा उम्र के लोग हैं, उनके मन में वो राजीव गांधी जी की याद फिर वापस आ गई है। ये नरेंद्र मोदी की सरकार और भारतीय जनता पार्टी इस परिवार के प्रति कितना भी भ्रम फैलाए, मेरे भी आंखों में उस समय आंसू नम हो गए, जब मैं अपने से इन 50, 55, 56 साल के लोगों को, 60 साल, 65 साल के लोगों को, नई पीढ़ी को राजीव गांधी जी के बारे में स्वप्रेरित होकर बताते हुए मैंने जब देखा और मैंने महसूस किया कि यह कार्यक्रम बहुत जरूरी है और ऐसा कार्यक्रम जगह जगह संचालित होना चाहिए। और हमारे जो राजीव गांधी जी ने संचार क्रांति के क्षेत्र में, भारत के किसानों के क्षेत्र में, हमारे पंचायती राज व्यवस्था के क्षेत्र में, लोगों के मताधिकार के क्षेत्र में, ऐसे बहुत से अनगिनत काम किए हैं। इन कार्यों को जनता के बीच में ले जाने की जरूरत।